चीन जे इलाइक़े तिब्बत में ज़िलज़िले तबाही मचाए छॾी। फ़ौतुनि जो अंग वधी 53 थी वियो आहे। केतिराई ज़ख़्मी आहिनि। 7 ॾहाई 1 जी शिदत सां आयल शदीद ज़िलज़िले सबबि केतिरियूं इमारतूं मिटी जो ढेर बणिजी वियूं। नेपाल जे इलाइक़े खटमंडू ऐं भारत जे उत्तर ऐं उत्तर ओभर इलाइक़नि में बि ज़िलज़िले जा लोॾा महसूस कया विया। ज़िलज़िले जी ऊन्हाई 10 किलोमीटर ॿुधाई पई वञे। ज़िलज़िले जो मर्कज़ तिब्बत जे टंगरी काउंटी हो। खटमंडू में बि केतिरियूं इमारतूं लुॾी वयूं। चीन जे मक़ामी वक़्त मूजिबि ज़िलज़िलो सुबुह 9:05 ते आयो। ज़िलज़िले खां पोइ केतिराई आफ्टर शॉक्स बि रिकॉर्ड कया विया। हिकु भेरो ॿीहर अवांखे आगाह कयूं पिया। अहम ख़बर आहे, चीन जे इलाइक़े तिब्बत में ज़िलज़िले तबाही मचाए छॾी। फ़ौतुनि जो अंग वधी 53 थी वियो। केतिराई ज़ख़्मी थी पिया। 7 ॾहाई 1 जी शिदत सां आयल शदीद ज़िलज़िले सबबि केतिरियूं इमारतूं मिटी जो ढेर बणिजी वियूं। नेपाल जे इलाइक़े खटमंडू ऐं भारत जे उत्तर ऐं उत्तर ओभर इलाइक़नि में बि ज़िलज़िले जा लोॾा महसूस कया विया। ज़िलज़िले जी ऊन्हाई 10 किलोमीटर ॿुधाई पई वञे, जॾहिं त ज़िलज़िले जो मर्कज़ तिब्बत जे टंगरी काउंटी हुयो। खटमंडू में बि केतिरियूं इमारतूं लुॾी वयूं। चीन जे मक़ामी वक़्त मूजिबि ज़िलज़िलो सुबुह 9:05 ते आयो। ज़िलज़िले खां पोइ केतिराई आफ्टर शॉक्स बि रिकॉर्ड कया विया।